हाय एवरीवन मु सुश्री मैम जय जगन्नाथ वेलकम टू द क्लास पिला माने आज आम यूनिट 7 रो सीएचएसई बोर्ड रे जहाँ भी प्रीवियस ईयर क्वेश्चंस आसतिला जोटा कि हमर डुअल नेचर ऑफ रेडिएशन एंड मैटर अच्छी तार जो भी 1 मार्क 2 मार्क एंड 3 मार्क्स रो न्यूमेरिकल्स जहाँ भी थिला से सब डिस्कस करबा आज क्लास आमर क्लास नंबर 3 हम आ पूर्व आम यूनिट 7 रही दुईटा क्लास कंप्लीट कर सारचे जदि कौन कारण चेक करना ताहले यूट्यूब प्लेलिस्ट रे ही आमर ये चैनल प्लेलिस्ट रे अवेलेबल अच्छी यू कैन चेक फ्रॉम दैट ओके। तो चलो आज डेरी करवानी क्लास को स्टार्ट करवा। क्लास रो एया रूल रहिला पिले आमे जेमती रूल फॉलो करथिले से रूल फॉलो करवा। वीडियो को पॉज करके प्रॉब्लम को सॉल्व करबा को चेष्टा करबो। आफ्टर दैट एंड ऑफ द वीडियो तमे केतेटा क्वेश्चन रो आंसर ठीक करछो सेटा कमेंट सेक्शन रे निहाती भाबे लिखिकी जणैबो। ठीक अछि तो देखो एटा 3 मार्क्स रो क्वेश्चन 2016 रे आस्तिबा क्वेश्चन एटा 3 मार्क्स रो क्वेश्चन कौन गिवन देछि थरे पढ़ी देबा। बहुत बड़ क्वेश्चन अच्छी देखिकी सेटा को कौन सी पैनिक हबनी कारण बहुत इजी आ फॉर्मूला बेस्ड क्वेश्चन ही अच्छी। क्वेश्चन कौन गिवन अच्छी देखो द फोटो इलेक्ट्रॉन्स ऑफ मैक्सिमम काइनेटिक एनर्जी ऑफ 2.3 इलेक्ट्रॉन वोल्ट and 0.6 electron volt are emitted respectively from a metal surface by radiations of wavelength आमर वेवलेंथ केते सी कहूची ना 200 नानोमीटर एंड 313 नानोमीटर। कैलकुलेट द वैल्यू ऑफ प्लैंक्स कांस्टेंट फ्रॉम दिस डाटा। तो एटी सी कौन गिवन देछि पिले मैक्सिमम काइनेटिक एनर्जी फोटो इलेक्ट्रॉन्स अच्छंती सेमानंगर मैक्सिमम काइनेटिक एनर्जी रेस्पेक्टिवली गिवन दे देला जेबे एमिट होउचंदी फोटो इलेक्ट्रॉन्स माने से भितरु दुईटा फोटो इलेक्ट्रॉन्स मानंगर कोन होची एमिशन टाइम रे काइनेटिक एनर्जी केते अछि ना गोटेर फास्ट फोटो इलेक्ट्रॉन रो 2.3 इलेक्ट्रॉन वोल्ट आ सेकंड नंबर फोटो इलेक्ट्रॉन रो 0.06 इलेक्ट्रॉन वोल्ट ओके। मेटल सरफेस रो एलिमिनेट हेले आ वेवलेंथ सेमानकर केते को वेवलेंथ रे एलिमिनेट होचंदी एमिट होचंदी ना हमर 200 नानोमीटर एंड 313 नानोमीटर। तापर से कहूची तुमको प्लैंक्स कांस्टेंट एमान पई केते हबो ए डाटा रू तमे कलेक्ट करो आ कैलकुलेट करो। तो आ पई तमे कोन डाटा जानिचो किछि फार्मूलास जानिचो कि मैक्सिमम काइनेटिक एनर्जी पिले आमे काइनेटिक एनर्जी रो फार्मूला कोन जानिचे E इज इक्वल टू हाफ mv स्क्वायर बा इके जदि मु लिखि देबी इके इज इक्वल टू हाफ mv स्क्वायर हैला ना। एटी वेलोसिटी कोन मैक्सिमम काइनेटिक एनर्जी हेबा पई मैक्सिमम वेलोसिटी भी से माने मैक्सिमम वेलोसिटी रो सहित मूव करथिबा दरकार। त आमे एटी लिखि परिबा हाफ mv मैक्स रो स्क्वायर हैला ना। एति आमे जानिले आर फॉर्मूला कौन आ संगरे आउ गोटे काइनेटिक एनर्जी रो फॉर्मूला ए रहुची ई मैक्सिमम इज इक्वल टू हाफ mv मैक्स रो स्क्वायर इज इक्वल टू हमर केते ना फ्रीक्वेंसी को नहीं कि हमर आसीबो फॉर्मूला फ्रीक्वेंसी को नहीं कोन hf माइनस hf नॉट हैला ये गोटे फॉर्मूला गला। तो ये आमको कौन डाटा गिवन देछि बेले आमको डाटा देछि वेवलेंथ रो आ काइनेटिक एनर्जी रो आमको एठी आमे फार्मूला रे कोनोसी भी जगह रे आमे वेवलेंथ देखुचे कि ना देखुने। अच्छा आमे कोन करबा पड़िबो ताहले फ्रीक्वेंसी को वेवलेंथ रे कन्वर्ट करबा। तो फ्रीक्वेंसी आ वेवलेंथ भितर कोन रिलेशन आमे जानि छी माने इनवर्सली प्रोपोर्शनल। तो फ्रीक्वेंसी f इज इक्वल टू केते पिले c बाय लैम्डा हैला c बाय लैम्डा आउ f नॉट केते f नॉट इज इक्वल टू c बाय लैम्डा नॉट। ए दुटा फार्मूला हम पई पळी आसिला। एबे हमें कन्वर्ट करि परिबा कोठी को ना ए जो मैक्सिमम काइनेटिक एनर्जी को हमें वेवलेंथ फॉर्म रे कन्वर्ट करि परिबा। चलो कन्वर्ट करो। तो एठी हमर केते हबो हाफ mv मैक्स रो स्क्वायर इज इक्वल टू केते हबो h f बदल रे c बाय लैम्डा पुनी माइनस माइनस अछि एठी हमर माइनस h c बाय लैम्डा नॉट हैला। एटा हमर पळे आसिला। एठो हमर कोन कॉमन बाहरी परिबो बीट जाको टर्म रे hc अछि तो हमें hc को कॉमन काढ देबा। काढिले कोन हमर रहला 1 बाय लैम्डा माइनस 1 बाय लैम्डा नॉट ये हमर गोटे फार्मूला पळे आसिला। अच्छा एबे जहा भी फार्मूला रे अछि ए इक्वेशन टारे मु पुनी इक्वेशन टा को लिखि दोछि नेक्स्ट पेज रे देखो हाफ mv मैक्स रो स्क्वायर is equal to hc whole into 1 by lambda minus 1 by lambda naught। अच्छा एठी तमे जानि परथिबो हमर कोन कोन गिवन देछि। अच्छा हमको कोन कोन गिवन देछि लैम्डा रो वैल्यू गिवन अछि आउ मैक्सिमम काइनेटिक एनर्जी रो गिवन अछि वैल्यू। तो गिवन हमको कोन अछि हम सेटा लिखि देबा गिवन
लैम्बडा 1 अच्छा गोटे कथा आ पूर्व कही रखे कैलकुलेशन करने पूर्व तुम एतिकी डाटा यही जो एतिकी डाटा मुझे लिखिली ना जेहेतु तुम नुआरे प्रॉब्लम सॉल्व करुच दैट्स व्हाई मु डिराइव कली अदरवाइज तुम प्रैक्टिस कर दियो डायरेक्ट एग्जाम रे कौन करिवो से यही लास्ट फॉर्मूलाटा पुट करिवो এই जो फॉर्मूलाटा अच्छी ना এই इक्वेशनटारे मध्य डायरेक्ट पुट करके तुम डिराइव कर पार 3 मार्क्स क्वेश्चन तो जदि मन रखीच भल कथा मन जदि नाही ताहले एमती डिराइव करके ही काढ़ है तो लैम्बडा 1 इज इक्वल टू आमर गिवन थिला केते थिला 200 थिला 200 नानोमीटर 200 नानोमीटर अच्छा आमको कौन एसआई यूनिट रे कन्वर्ट करिवार अच्छी आमे बारंबार ये जिनसटा आमे क्लास रे देखुचे तो आमे कौन करवा जहाँ भी बाकी सब एसआई यूनिट को छाड़ी देले बाकी सब जहाँ भी यूनिट अच्छी जहाँ भी क्वांटिटी अच्छी आमे से सब को नंबर आकार रे लिखिदेवा तो ये केते हबो नानो अच्छी नानो हमर केते 10 टू द पावर -9 मीटर हे गला ये गला लैम्बडा 2 केते लैम्बडा 2 होची हमर 313 टिके चेक कर दबा 313 नानोमीटर तो ये कते हम 313 इंटू 10 टू द पावर -9 मीटर ये दुटा पलि आसला तो फास्ट काइनेटिक एनर्जी आम काढ़ा फास्ट इलेक्ट्रोन रो फास्ट फोटो नंबर 1 फोटो इलेक्ट्रोन जी अच्छी तार ये आम फर्मूला रे पुट करवा ये इक्वेशन 1 रे आम सब गुड़ा को पुट कर देखा ये कते हम ना HC 1 by lambda 1 by lambda 1 minus 1 by lambda naught है ये आमर आसला यार वैल्यू केते देछि पिले माने काइनेटिक एनर्जी रो वैल्यू केते देछि फास्ट इलेक्ट्रॉन पाई आमर देछि 2.3 इलेक्ट्रॉन वोल्ट एठी हम लिखि देबा इक्वल टू 2.3 इलेक्ट्रॉन वोल्ट ये गला नेक्स्ट एठी हम कोन करबा काइनेटिक एनर्जी ऑफ सेकंड पार्टिकल कोन ना HC 1 by lambda 2 minus 1 by lambda naught यार वैल्यू केते गिवन थिला गिवन 0.06 इलेक्ट्रॉन वोल्ट 0.06 इलेक्ट्रॉन वोल्ट एटा होची इक्वेशन 2 एटा होची इक्वेशन 3 अच्छा दीटी जाको हम जते बेले सॉल्व करबा तो हमर कोन हबो देखो लैम्बडा 1 गुडार वैल्यू हम पुट कर दबा जबे पुट करबा जबे पुट करबा हमर कोन आसीबो काइनेटिक एनर्जी 1 फास्ट इलेक्ट्रॉन रो केते हबो HC लैम्बडा रो वैल्यू केते लैम्बडा 1 होची हमर 200 नानोमीटर तो 200 into 10 to the power -9 मीटर -1 by lambda naught ये गला इक्वेशन नंबर केते थिला हमर इक्वेशन 4 ये होची इक्वेशन 4 जार वैल्यू केते थिला ये थिला हमर 2.3 इलेक्ट्रॉन वोल्ट को पर हमें सॉल्व कर देबा रुह तापर आसिला काइनेटिक एनर्जी ऑफ सेकंड रो केते हबो HC 1 by 313 into 10 to the power -9 मीटर -1 by lambda naught is equal to केते थिला 0.06 इलेक्ट्रॉन वोल्ट एति के हमर गिवन डाटा थिला अच्छा काइनेटिक एनर्जी हम काढिबा पय हमको कोन दरकार h रो वैल्यू हम पुट कर देबा तो ये होची 3 ये होची 4 ये होची 5 तो सब्सट्रैक्टिंग 4 from 5 कौन हम देख ये आमर केते आसीबो HC वैल्यू पुट करो 1 by 200 नानोमीटर -1 by lambda naught minus HC 1 by 313 नानोमीटर -1 by lambda naught is equal to ये केते हबो 2.3 minus 0.06 इलेक्ट्रॉन वोल्ट या को सॉल्व कल केते आसीबो ना हमर आसीबो 2.24 इलेक्ट्रॉन वोल्ट हला HC सब गुडर हम कॉमन काढी परिबा जते बेले हम ब्रैकेट ओपन करिबा एटा हमर कोन हे जिवो पिले एटा माइनस अछि एटा ओपन कले एटा हमर प्लस हे जिवो तो ये माइनस ये प्लस कैंसिल आउट हे जिवे हला ना जते बेले कैंसिल आउट हे जिवे बळका हमर केते रहइबो HC दीटी जाको टर्म रो कॉमन बाहरिला HC बाहरिला 1 by 200 नानोमीटर -1 by 313 नानोमीटर हला एतिकी गला एबे हम काम हला हमें सब गुडा फार्मूला रे पुट करके तार एलसीएम काढी के से सब जिंस हमें कैलकुलेशन करि परिबा यार वैल्यू केते 2.24 इलेक्ट्रॉन वोल्ट
तो HC इज इक्वल टू केते हबो HC इज इक्वल टू एटा को आरपट साइड को जदि आमे नेबा आकु सॉल्व करिके आमे डायरेक्ट मु लिखि दोची तो केते हबो हमरो 2.24 इलेक्ट्रॉन वोल्ट बदल रे आमे इलेक्ट्रॉन रो चार्ज भी पुट कर देबा केते 1.6 into 10 to the power minus 19 जूल हला होल डिवाइडेड बाय हमर केते हबो एटा को आमे जते बेले सॉल्व करिवा से ब्रैकेट रे जहा अछि ताकू गले से एपडे मल्टीप्लाई हेछि LHS RHS को गले हमर कोन हे जिवो ना डिवाइड हे जिवो डिनोमिनेटर को पळेबो केते आसीबो ना 1.805 into 10 to the power minus 3 into 3 into 10 to the power 8 h रो वैल्यू जदि आमे काढिबा h रो वैल्यू c रो वैल्यू आमे जानि छे सेडा गले डिवाइड हे जिवो तो फाइनली कैलकुलेशन कले पिले तुम आसी जीव h इज इक्वल टू 6.62 into 10 to the power minus 34 joule Hertz inverse. This will be your final answer for this question. एटा हमर क्वेश्चन 3 मार्क्स रे आसी थिला प्रीवियस ईयर रे 2016 रो क्वेश्चन तमे देखि परथिबो तो किछि नै एतिकी फार्मूला मने रखि दियो एटा को नै कि डायरेक्ट वैल्यू सब गुडा को पुट करिके तमे पाई परिबो टिके न्यूमेरिकल्स अच्छी बेले बेले सेमतिया क्वेश्चन आसे जाए जो कि न्यूमेरिकल्स टिके अधिक थाए कैलकुलेशन टिके करबा को पड़े किछि वरी हेबार नाही धीरे धीरे कर कैलकुलेशन करबा भी प्रैक्टिस हे जिवो एमति नै जे को भी कैलकुलेशन देथिबो जोटा कि तमान को द्वारा हबनी कैलकुलेशन न कैंसिल हला बळे सेमतिया किछि भी प्रॉब्लम दबनी तमान को बोर्ड रे सेमतिया क्वेश्चन आसीबनी जेमति लेबे तुम आराम से प्लस माइनस हो कि डिवीजन हो मल्टीप्लिकेशन हो सब इजी रे कैलकुलेशन हला बळे प्रॉब्लम सी आसीबो तो चलो नेक्स्ट क्वेश्चन देखिबा क्वेश्चन नंबर 2 2022 रे आस्तिला ए क्वेश्चन कोन कहउछि पले कैलकुलेट द डी ब्रोगली वेवलेंथ ऑफ ए पार्टिकल ऑफ मास 10 ग्राम मूविंग विथ स्पीड 10 मीटर पर सेकंड अच्छा एटा केते नंबर को केते मार्क रो क्वेश्चन 2 मार्क्स रो रिसेंट क्वेश्चन तमन देखि परथिबो तो न्यूमेरिकल्स भी टिके टिके प्रैक्टिस रखु था calculate the de Broglie wavelength of a particle of mass 10 gram moving with speed 10 meter per second एटा हमर गिवन कोन देछि हम फर्स्ट लिखि देबा हियर गिवन कोन देछि हमर गिवन देछि मास इज इक्वल टू 10 ग्राम हला अच्छा मास 10 ग्राम देछि बट वेलोसिटी बा स्पीड हमर कोन देछि मीटर पर सेकंड माने एसआई यूनिट रे दे देछि तो आमे एटी कोन करबा ग्राम को आमे कोथरे कन्वर्ट करबा किलोग्राम रे कन्वर्ट करबा आमे जानि छै केमिति सेटा कन्वर्ट हुए ताको आमे लिखि परिबा 10 टू द पावर -2 किलोग्राम हला जाको कि डेसिमल रे लिखिले 0.01 किलोग्राम हला ये गला हमरो मास जदि मु बारंबार रिपीट करछि सब क्लास रे मु एटा रिपीट करछि जेबे भी तुमको कन्वर्जन आसीबो सेंटीमीटर रु मीटर ग्राम रु किलोग्राम एमिति जदि भी कोनोसी भी बा जेमिति कि मीटर रु किलोमीटर एमिति कोनोसी भी जदि आसीला सेठी जदि तुमको कन्वर्जन केमिति नबा मन पड़नी ताहले ट्राई करो 1 मीटर केते किलो 1 जेमिति कि किलो एबे ग्राम किलोग्राम कथा मु कहबी तो 1 किलोग्राम केते ग्राम आमे जानि छे 1000 तो सेटा 1000 टा केते हमर 10 टू द पावर 3 हला ना तो ग्राम को आसीले 10 टू द पावर माइनस रे पळे आसीबो किलोग्राम टा सेमिति ही करी के तमे सॉल्व करो जदी कोनोसी डाउट रहउची न्यू एटा मन रहउनी एक्सप्रेशन कोन करबो 10 टू द पावर केते नबो ग्राम रु केजी को कन्वर्ट करले तो एमिति करो 1 को नेकी जेमिति हम स्कूल रे करूथिले सेमिति ही करो आराम से तमन को सॉल्व हे जिवो आ कोनोसी कंफ्यूजन रहिबोनी हला तो क्वेश्चन देखो वेलोसिटी स्पीड कहिछि तो स्पीड रो वैल्यू केते 10 मीटर पर सेकंड अच्छा समस्त जानिथिबो डी ब्रोगली वेवलेंथ कोन डी ब्रोगली वेवलेंथ रो फार्मूला समस्त जानिथिबो तथापि मु कहि दोछि एठी डी ब्रोगली वेवलेंथ lambda is equal to केते हमर h by p where p is our momentum h हमर प्लैंक्स कांस्टेंट तो h p रो वैल्यू केते जानि छै हम मोमेंटम is equal to mass into velocity एटा हम लिखि देले आ h रो वैल्यू हम जानि छै मु एटा लिखि दिए we know h is equal to हमर केते एबे जस्ट हम डिराइव करले सेटा कांस्टेंट वैल्यू ना तो सब बेले कांस्टेंट ही रहबो वैल्यू तो 6.626 into 10 to the power -34 जूल हला सॉरी तो एटा को नै ए सब एक्सप्रेशन एठी देखो m दे देछि v दे देछि h भी दे देला ए तीनटे जाक वैल्यू हम नेबा इक्वेशन रे पुट कर देबा मु इक्वेशन टा को बॉक्स कर दिए इक्वेशन 1 putting all the values
of m, v and h in equation 1 आमर कौन हम लैम्बडा इज इक्वाल टू एच थिला तो 6.62 इंटू 10 to the power -34 होल डिवाइडेड बाय एम भी थिला एम रो वैल्यू आमर केते थिला ना 0.01 इंटू ये कौन थिला आमर भी भी होची 10 मीटर पर सेकेंड एटा को जते बेले तुम सॉल्व करिवो तुमर एटा को हम केते लिखि परिबा 6.62 इंटू 10 to the power -34 होल डिवाइडेड बाय 10 अछि ता संगरे एटा को हम 10 to the power -2 भी लिखि परिबा ए दिटा हमर मिसले केते हेबे आराम से तुम कैलकुलेट करि परिबो आपको कैलकुलेट करो ऊपर को नहीं से एडिशन हो जिवो हला पर तुम फाइनल आंसर आसीबो 6.62 इंटू इंटू 10 to the power ये थिला 34 एटा हमर ये केते हले ए दि जण केते हले 10 to the power 1 अछि -2 अछि तो -1 हे गला पावर एटा ऊपर को गला +1 हे गला +1 -34 तो केते हला -33 एटा बहुत सहज न्यूमेरिकल गुडाक किसी असुविधा नहीं तथापि काले डाउट हम तुम से मुझे एति पावर कैलकुलेशन टा केमती होची मैं तुमको देखईदेली तो ओबियसली लैम्बडा माने वेवलेंथ एटा हमर लेंथ आकार रे आसीबो यूनिट टा कोन हबो मीटर हला लैम्बडा तमर केते हला लैम्बडा होची हमर 6.62 into 10 to the power -33 मीटर तो किसी कष्ट थिला कि ना हमें केवल डी ब्रोगली वेवलेंथ रा वैल्यू जानि छे सेठी हम नेके पुट कर देले हला तो चलो आउ कन्स्टांट रो वैल्यू भी बेले बेले गिवन देई न थाए तो तमे मन रखिबा को पड़िबो एटा तो नेक्स्ट क्वेश्चन चलो देखिबा नेक्स्ट क्वेश्चन होची 2020 रे आस्तिबा 2 मार्क्स रही क्वेश्चन क्वेश्चन कोन गिवन देछि पिले सेम क्वेश्चन टाइप रो सी कोन कहिछि ना इट एक्चुअली सेम ही जाइछि पूरा पूरी बोधे एटा रिपीटेड आछि क्वेश्चन एटा 2022 रे जो प्रकार क्वेश्चन टा आस्तिला एक्जेक्ट सेही प्रकार क्वेश्चन हमर कोन आछि 20 रे भी आछि क्वेश्चन कोन गिवन देछि जस्ट आमे बे देखिले सेडी वैल्यू स्पीड हमर 10 मीटर पर सेकंड थिला एठी 0.01 मीटर पर सेकंड अछि आउ मास केते अछि सेडी 10 ग्राम थिला एठी 1 ग्राम अछि किछि चेंज अछि कि ना तो ट्राई करो जेहेतु आमे पूरा एक्जेक्ट सेम कार्बन कॉपी रो गोटे प्रॉब्लम हबे करले 2022 रे जस्ट आमे सॉल्व करिक आसिले 2020 रे भी क्वेश्चन टा आछि केवल एठी कोन गिवन देछि बेले मु टिके चेंज जहा भी अछि मु लिखि दोछि मास देछि केते 1 ग्राम ओबियसली तमे याको कन्वर्ट करि परिबो कन्वर्ट करले केते हबो कमेंट सेक्शन रे निहाती भाबे लिखि के जणाओ तापरे वेलोसिटी केते देछि 0.01 मीटर पर सेकंड आको कन्वर्ट करबा आवश्यक नै तापरे हमें जानि जे डी ब्रोगली वेवलेंथ लैम्बडा इज इक्वल टू केते h/p तो h डिवाइडेड बाय mv सेम फार्मूला h रो वैल्यू जानिचो m रो वैल्यू जानिचो v रो वैल्यू जानिचो m कोन अछि को यूनिट रे ग्राम रे अछि तो तम काम हला ग्राम को किलोग्राम रे कन्वर्ट करिवो तापर आनि के वैल्यू रे पुट करिवो फाइनल आंसर केते हबो मते कमेंट सेक्शन रे निहाती लिखि के जणेबो एटा आजिरो तमान पे होमवर्क रहिला ठीक अछि एटा गोटा जणेबो ग्राम टा केते होची 1 ग्राम टा केते किलोग्राम होची डेसिमल रे कहबो हला आउ गोटे होमवर्क कौन रहिला एई प्रॉब्लम टा पूरा पूरी सॉल्व करिवो फाइनल आंसर मते केते निहाती भाबे जणेबो अच्छा यूनिट कोथि हबो जस्ट एबे कहितिली पुनी रिपीट करूची वेवलेंथ हमर लेंथ रो मीटर आकार रे हम लिखिबा एक्सप्रेस करबा ताको तो मीटर रे हम लिखि परिबा ठीक अछि तो ट्राई करो किछि असुविधा नै हम जस्ट एबे गोटे करले एटा को भी ट्राई करो मु एतिक मोर विश्वास अछि तुम निश्चय एटा कंप्लीट करिवो आ कमेंट सेक्शन रे मते आंसर ए दीट जगह आंसर मते कहबो हला तो नेक्स्ट क्वेश्चन चलो देखिबा नेक्स्ट क्वेश्चन कोन कहूची बिले देखो 2018 रे ये भी 2 मार्क्स रो क्वेश्चन पिला माने 2 मार्क्स रो कोन क्वेश्चन थिला द वर्क फंक्शन ऑफ ए फोटोसेंसिटिव मटेरियल इज 2 इलेक्ट्रॉन वोल्ट कैलकुलेट इट्स थ्रेशोल्ड वेवलेंथ हला अच्छा देखो कोन कोन गिवन देछि से गिवन देछि वर्क फंक्शन गिवन दे दला 2 इलेक्ट्रॉन वोल्ट रो ताहले थ्रेशोल्ड वेवलेंथ केते सी कहूची तो चलो हमें लिखिबा एटा केमती सॉल्व करबा कोन फार्मूला पुट हबो गिवन वर्क फंक्शन w इज इक्वल टू केते देछि 2 इलेक्ट्रॉन वोल्ट हला 2 ev तापर कोन कहला कैलकुलेट द थ्रेशोल्ड वेवलेंथ अच्छा आमे जानि छे थ्रेशोल्ड वेवलेंथ h न्यू नॉट इज इक्वल टू न्यू बदल रे आमे केते पुट करि परबा माने फ्रीक्वेंसी बदल रे c बाय लैम्बडा तो h c बाय लैम्बडा नॉट टा हमर कोन थ्रेशोल्ड वेवलेंथ ठीक अछि तो एठी आमे पुट करो
ये पुट कले कौन हम एफ इज इक्वाल टू एति आमर आसो तो ये आम कौन करवा देख यार भैल्यू अच्छी डब्ल्यू इज इक्वाल टू एच सी डिवाइड बाय लैम्डा नॉट तो लैम्डा नॉट इज इक्वाल टू केते हम लैम्डा नॉट इज इक्वाल टू आरपट साइड को ये पलैला डब्ल्यू एपटे पलि आसला तो ये केते हम एच सी डिवाइड बाय डब्ल्यू है तो जिते आम वैल्यू सब पुट करवा एच रैल्यू के आम जाचे 6.62 इंटू 10 टू द पावर माइनस 34 इंटू 3 रैल्यू के सी रैल्यू के 3 इंटू 10 टू द पावर 8 होल डिवाइडेड बाय डब्ल्यू डब्ल्यू के 2 इलेक्ट्रॉन वोल्ट आपको आम कौन करवा इलेक्ट्रॉन वोल्ट तो आम रखिपारानी आपको भी जूल रे कन्वर्ट करवा तो लैम्डा नॉट इज इक्वल टू आमर केते हम 6.626 इंटू 10 टू द पावर माइनस 34 इंटू 3 इंटू 10 टू द पावर 8 होल डिवाइडेड बाय आमर 2 इंटू 1.6 इंटू 10 टू द पावर केते माइनस 19 ठीक अच्छे एतिकी आमर कौन है लैम्डा नॉट रो वैल्यू तो आपको जिते बड़े पिला माने कैंसिल आउट करवा मैनिपुलेट करवा जहाँ जहाँ कैंसिल हो पार मल्टीप्लाई हो पार कलापर आफ्टर कैलकुलेटिंग दिस वी विल गेट द रिजल्ट दैट 6 पॉइंट लैम्डा नॉट इज इक्वल टू 6.2 इंटू 10 टू द पावर माइनस 7 मीटर लैम्डा नॉट ये भी तो थ्रेशोल्ड वेवलेंथ टा बट यूनिट तो लेंथ रे ही आसीबो तो मीटर रे तुम्हारा फाइनल आंसर आसीबो किसी कष्ट थिला कि ना तो बहुत सहज थिला ट्राए कर एमतिया किछिटा प्रॉब्लम देखिबा पई कारण एई यूनिट रु यूनिट 7 रु बहुत गुडे न्यूमेरिकल्स आछि तमे बे देखि परथिबो 1 मार्क्स रे भी आसुची आउ एथिरे भी आसुची 2 एंड 3 मार्क्स रे भी क्वेश्चन आसुची तो ट्राए कर ए रिलेटेड बहुत गुडे नंबर चेंज कर माने जेमति कि मबे कहली लैम्डा रा वैल्यू अलग नै जाओ बा किछि वर्क फंक्शन रा वैल्यू अलग नै जाओ एमति वैल्यू अलग नै कैलकुलेशन कर कैलकुलेशन टा प्रैक्टिस करिक रखिता तो चलो नेक्स्ट क्वेश्चन को जिबा आज लास्ट दुटा क्वेश्चन तो मन पाई कौन अच्छी देख पिले क्वेश्चन नंबर 5 कौन कहूँ फायर अलार्म्स आर फॉर्म्ड बाय यूजिंग द प्रिंसिपल ऑफ व्हाट को प्रिंसिपल यूज करके तुम फायर अलार्म कौन हो ना यूज हो तो ट्राए कर कमेंट सेक्शन रे एटा को निहाती भाबे जणाओ एटा गोटे तुम मन पे असाइनमेंट रहिला फायर अलार्म्स कोथरे तुम यूज हो सेटा गोटे जणेबो नेक्स्ट क्वेश्चन कौन देख क्वेश्चन नंबर 6 आज लास्ट क्वेश्चन सी एया कहूँ द पोटेंशियल ऑफ कलेक्टर व्हिच द पोटेंशियल ऑफ कलेक्टर which the following which the photoelectric current becomes zero अच्छा at which एटा अछि at which the photoelectric current becomes zero is called एटा को टाइप रो एटा की पोटेंशियल हबो माने को से क्वेश्चन कोन पचारछि थरे बुझिबा को चेष्टा कर क्वेश्चन एया पचारछि एमिति को गोटे पोटेंशियल अछि जो पोटेंशियल कलेक्टर रो जो पोटेंशियल पॉइंट रे फोटो इलेक्ट्रिक करेन्टा ता भितर जो फ्लो होतिबो सेटा वैल्यू जीरो होइतिबो को जीरो को अमाउंट रो पोटेंशियल रे आ ता ना कोन को अमाउंट तो बचाउनी से पोटेंशियल टा को मैं कोन कहबा जो पोटेंशियल पॉइंट रे फोटो इलेक्ट्रिक करेंट कलेक्टर रो जीरो हो जाए ऑब्वियसली ना रो भी तमे जानि परथिबो एनी गेसेस ऑब्वियसली गेस कर परिबो एडी से कोन करूची फोटो इलेक्ट्रिक करेंट को स्टॉप करूची ताकू प्रतिरोध करूची तो आम ये तार ना कौन दिखाई आम ना जाचे ता ना हूँ स्टॉपिंग पोटेंशियल ठीक अच्छे ना जो पोटेंशियल रे कलेक्टर रो जो पोटेंशियल कौन करे ना फोटो इलेक्ट्रिक करेंट को जीरो कर दिए ठीक अच्छे से पोटेंशियल को आम कहवा स्टॉपिंग पोटेंशियल आई थिंक तुम यहाँ क्लीयर थी स्टॉपिंग पोटेंशियल कौन तो आज क्लास रे तुम कौन पिला माने टास्क रहिला फास्ट है 1 ग्राम केते किलोग्राम सेटा कमेंट सेक्शन रे जणेबो ता सहित एई क्वेश्चन नंबर 5 रो आंसर कहबो नेक्स्ट आ गोटे कौन क्वेश्चन थिला से प्रॉब्लम टा सॉल्व करबो जोटा कि हमर 2020 रे आस्तिला 22 रो रिपीटेड क्वेश्चन बट न्यूमेरिकल चेंज अछि नंबर गुडा को चेंज अछि तो ए तीनटा निश्चय भाबे कमेंट सेक्शन रे लिखि के जणाओ क्लास केमती लगिला निश्चय भावे कमेंट सेक्शन रे जणाइबो बिफोर एंडिंग द क्लास मु टिके गोटे छोटिया इन्फॉर्मेशन दे दिए पिला माने
तुमମାନଙ୍କର मेडसाई ओडियार आप रे क्रैश कोर्स लॉन्च होची इफ यू आर इंटरेस्टेड ताहले क्रैश कोर्स को तुम परचेज कर पारिबो सेठी तुमମାନଙ୍କୁ यूनिट वाइज सब सब्जेक्ट रो यूनिट वाइज टेस्ट सब सब्जेक्ट रो प्रीवियस ईयर क्वेश्चंस प्रैक्टिस ता सहित लॉन्ग क्वेश्चन केमती लिखिबो सब प्रकार क्वेश्चन को प्रकार क्वेश्चन को केमती टैकल करिवो न्यूमेरिकल्स बहुत गोटे तुमମାନଙ୍କୁ सेठी सॉल्व करा होची डाउट क्लियरिंग सेशंस अवेलेबल अछि तो जदी चाहूच ताहले क्लास जदि आज भल लगे ताहले क्रैश कोर्स जॉइन कर पारिबो एतिकी आम आज क्लास रे रखिबा नेक्स्ट क्लास रे पुणी देखाबा आउ किछिटा प्रॉब्लम सहित आज क्लास को एठी एंड करबा थैंक यू ऑल।